ये हैं चमन और चूचू चोर। हर बार चोरी करण के बाद ये नया ठिकाणा ढूंढै हैं, ताकि पुलिस इन्हें ना ढूंढ सकै। और इब की बार ये पहुंचे हैं पागलपुर। पागलपुर एक इसा गाम जो पूरी दुनिया तै अलग है। यहाँ के शब्द, नियम, रिवाज सब बाकी दुनिया तै न्यारे हैं। तो आइए देखते हैं कहानी में चूचू और चमन के साथ क्या होता है। ईंट को पलटो, कुछ बन जाओगे। मुबारक हो, आप चू बन गए। बकवास ना करे, पहले दिमाग खराब हो रहा मेरा। आजा, क्यों काच के ताण हो रहा है? देख, वो आदमी रहा, ऊपर ना रहण की जगह पूछे, कोए बढ़िया घर मिल जाता है। Hi bro. माँ ना दिया करता किसे की। हाय हेलो वाली हाय है, हाय हाय वाली कोन्या। बस बस चूचू, जज्बातां पै काबू राख। भाई साहब, हमने ना रहण खातर एक घर चाहिए है। घर में कौन रहा करे? ये बात बंजारे हो। भाई साहब, छोड़ तू इन बातां नै, हमने बस एक घर दिखा दे बढ़िया सा तू। घर तो भतेरे हमारे गाम में, आ जाओ, चल दिखाऊंगा। आ जाओ भाई साहब, आ जाओ। आ जाओ, आ जाओ। लो भाई साहब, पहुंच गया बगरा। आड़ै घर कित है? जित तू खड़ा। यो तो खेत है। भाई साहब, यो घर है। भाई, यो खेत है। ये भाई साहब, घर है यो। थम कित रहा करो? खेत में। खेत तो यू ना है। भाई साहब, यो घर है। यार, यो मन्नै पागल लागै है। अच्छा, न्यू बता, थारे गाम के सरपंच का घर कित सै? वो नीम दिखै ना? हाँ। तो रहा? हाँ। वो सरपंच के घर में। चूचू, एक बार मेरा हाथ पकड़िए। जी तै मार दूंगा मैं। छोड़ दे मन्नै, एक बार मैं जी तै मार दूंगा इसनै। रहने दे ब्रो, रहने दे, रहने दे ब्रो। समझा ले इन्नै। भाई साहब, कित रहवै है थारा सरपंच? खेत में। मैं मार दूंगा इसे। तू मन्नै छोड़ दे, मैं भाई, ब्रो, मैं बात करूं। ब्रो, जित थारा सरपंच रहवै वाड़ै ले चालेगा हमनै? कोई बड्डी बात ना है, चालो। चाले। हाँ रिश्तेदार। अच्छा, आजा। ठीक सै, जब बढ़िया लगेगा तो ले लेंगे। ठीक है, ओके। अरे किससे बात कर रहे हैं इतने रुक्के मार मार के? अरे वो छोरे नै देखण आले आवैं आज। के फायदा, जाणा तो उन्नै नाट के ही सै। तू बीच में नाक मत मारया कर, किमे भी बात हो बीच में अड़ा के खड़ी हो जाएगी। जाके छोरे नै नुहा दे। सरपंच साहब। अरे कौन सा है? भीतर आ जा। जा भीतर। सरपंच साहब। ये भीतर का आदमी आ रहे सरपंच साहब। भीतर तै कौन सा आदमी आ कर? ब्रो, उसनै घर देखणा है के खेत देखणा है, के कहवां उसनै? कुछ कहण की जरूरत ना है। एक घर के नाम पे खेत में ले जाके छोड़्या था, यू मन्नै मानै के बेरा कड़ै जोहड़ पे ले जा। You right bro. Sarpanch साहब, हम वो देखण आए थे। बस, मन्नै बेरा थम कुण हो अर के देखण आए हो। इसनै बेरा तो ना लग गया आपां चोर हां। सरपंच साहब, मन्नै माफ कर दो, यो जबरदस्ती लेके आ रहा है। मैं राजी राजी रह रहा, झूठ बोल के लेके आ रहा मन्नै। तू भाज, पकड़े रे। बस, गलती चाहे किसे की भी हो, पर जब इब आ गए हो तो सेवा लेण तै तैयार हो जाओ। भाजो। माफ कर दो साहब। माफ तो मैं करूंगा। सुणा है के? हाँ। जै इब की बार रिश्ता बिना पक्का करे चले गए ना, तो सांझ नै रोटी ना मिले तन्नै। मेरे को करना करेंगे रिश्ता। इनकी स्थिति सी, तू लठ ल्या काढ के। अरे सरपंच सै के? हाँ, सै तो, पर काम लाग रहा है। अरे हम बात करण आए थे। कै जणे हो? दो। फिर आपस में कर ल्यो। अरे हम रिश्ते की बात करण आए थे। थारी जरूरत कोन्या मन्नै, आप्पे कर लूंगा मैं। अरे तेरी ए गेल करण आए हैं। अरे रहण दो, मेरा तो हो रहा सै। लागे हम गलत जगह आ गए। चल, चल, चल रहे हैं और के। पकड़ इसने और भीतर ले चल कमरे में। चल। उसने भी ले रे पकड़ के रे। राम राम जी, आज मैं आपको एक एप्लीकेशन के बारे में बताऊंगा जिसका नाम है बिनोमो ऑनेस्ट ट्रेडिंग ऐप। यह बेसिकली एप्पल स्टोर और प्ले स्टोर दोनों पर अवेलेबल है। इसमें हमने बड़ी बड़ी कंपनी ज्यूकर गूगल होई, अमेजन होई, इनके स्टॉक में इन्वेस्ट करना होया करे और इनके स्टॉक की वैल्यू फोरकास्ट करनी होया करे कि ग्राफ ऊपर जाओगा या नीचे। तो मैं अपने एक्सपीरियंस तै इसमें 700 रुपये लगा के न्यू फोरकास्ट करूँ के ग्राफ ऊपर जाओगा। देखो, मेरा अनुमान सही लिकड़्या और 1.5 रुपया ने 24 घंटे के अंदर मैं अपने पेटीएम या अकाउंट में ट्रांसफर कर सकूँ हूँ। अगर आप हमारा प्रोमो कोड यूज करोगे तो आपको डबल बोनस मिलेगा। और जो डिस्क्रिप्शन में लिंक दे रखा है, उड़े तै ट्रेडिंग स्टार्ट करोगे तो आपको 65,000 डीमेट अकाउंट में मिलेंगे, जिस तै आप ट्रेडिंग सीख सको हो। चूचू, मन्नै के दाल में काला लाग गया है। दाल कित है ब्रो? साले मोच सर पर मंडरावे, कॉमेडी सूझ जाई भी। चूचू। Yes bro. खा ले बेटे, खा ले। देखे तेरी गेली वो करेंगे कि आगे बताण जोगा भी ना रहे। ब्रो, पिछले महीने मेरे बवासीर का ऑपरेशन होया था। साले की गंदी करतूतां का नतीजा आ यू। आजा रे, बैठ रे। यो है जी छोरा। कौन सा? यो बैठा यार। क्या करना है इसका? करना नहीं, करवाना है। मतलब? रिश्ता। हाँ जी, कुछ पूछना चाहोगे? हाँ, हाँ, हाँ जी, हाँ जी। पूछो। वो पवाड़ा में के लिखा हुआ आपकी लड़की है? ना, या तो इसकी बेबे है। फिर यो भी तो आपका ही होगा। ना, यो तो अपनी माँ का है। इसकी माँ तो आपकी होगी। बड़ा पागल आदमी है, मेरी क्यों होगी? अपनी माँ की है। मतलब, फिर आपका भी कुछ होगा। यो खेत रहा, सारा मेरा ही तो है। ब्रो, आपां यहाँ रह नहीं सकते? रह तो सकें, पर पानी मारना पड़ेगा। तेरा भाई भी समरसीवर की पाइप ले खड़ा है। सरपंच साहब, हमने छोरा पसंद है। पर कुछ दिन आड़े रह के छोरे ने नजरां में काढ़ना चाहवां हम। वो तो ठीक सै, पर थम रहोगे कड़े? ले, या भी के बात की? तू थारा इतना बड़ा घर रहा। घर कित सै? मतलब खेत। अरे कोई ना, जितने दिन थारा जी करे उतने दिन रहो। चलो, थमने थारा कमरा दिखा देना। आपने इस घर में दुखी होने की जमा जरूरत नहीं है। किमे भी जरूरत हो, एक बार आवाज लगा दियो, 2 मिनट तै पहला कदी भाज्या आऊंगा। बस आप थोड़ी ना रिश्ते की तावळ करो, और क्याहें की टेंशन नहीं है। देखिए चूचू खूबसूरती। हाइट भी भतेरी है। जे इस गेल बात बन जाओ ना, तो जिंदगी जन्नत वर्गी हो जाएगी। अरे कदे नहा भी लिया कर, रोज इस कच्छे ने धो के सुखा दे सै। मंदी बोल ले, कम तै कम लोगां के तो न्यू बणी रहगी अक सरपंच रोज नहावै है। डेरे चाल लिए तेरे। जब ना टोहवैगी तो न्यू होवैगा। या बात छोड़ तू, मन्ने इन दोनुआं पे शक सा लागे। क्यूकर? इन दोनुआं की नजर म्हारी छोरी पे कदी ठीक ना लगती मन्ने। अच्छा? बता, मेरे में कोई कमी है? भीतर नै डिग ले। देखिए ना इसी बीजा सोरठ। अरे इतने रिश्ता नहीं हो लेता ना, ये थोबड़ा मत दिखा दिए। भीतर मर ले। कुछ भी हो, इन हालां तै पाणी सर तै ऊपर चल्या जागा। पर छोरा ब्याहण की गरज में मैं भी कुछ ना कर सकता। घणे दिन मैं भी ना रहण दूं। आजा ब्रो, बाहर घूमण चालै। 2 मिनट भीतर मर ले, मैं तेरी भाभी गेल बात करूंगा। ओ, एक आधी म्हारे खातर भी छोड़ दे। साले कान पे इतनी कोनी मारूंगा। इधर मर ले, चल। सुनो सो जी। के खाज है? ओ जी, मन्ने आप तै बात करनी थी। आराम तै समझाओ, मन्ने नहीं करनी। सुण तो ल्यो जी, मैं बस न्यू कहूँ था कि मन्ने ना आप घणे बढ़िया लागो। एक रैपटा लाग्या ना दीवार में, भिड़ेगा जाके। गुस्सा ना करो जी, मैं तो बस। आगे तै इसी बकवास करी ना, पुलिस में कंप्लेंट दे दूंगी। आगे तै फोन नहीं आणा चाहिए। कर ली बुआ प्रपोज, करवा ली बेइज्जती, होगी तसल्ली। बात सुण चच्चू, पहले दिमाग खराब है, इबकी बार घणा ना बोले ना, सर में ईंट मार के सर खोल दूंगा। अरे मैं तेरा बुरा ना मानता, कित्ते तो छो तारेगा, वैसे तेरे सेट ना होणी वा। या बात सै ना, इब देखिए, तेरा फूफा उन्हें पटा के दिखावैगा। ओए फूफा नहीं बण जागा। तू ना मेरी बुआ बनाण लाग रहा रे, क्यों दिमाग खराब करे? आजा दुकान पे सिगरेट पीऊंगे। ले रे, एक सिगरेट दिए। पकड़। ले 10 का। 990 और दे। 990 क्यां की? 1000 की एक है। इसा के लाग रहा भाई इसमें? लागे के था, तमने नहीं बेरा एकली महंगी आवै। 100 की डब्बी ले लेते। ले तो एक डब्बी दे। पकड़। पकड़, 100 का। ओ भाई साहब, 190 और दे। 990 क्यां की? 100 की डब्बी और 1000 की सिगरेट। असली चोर तो थम हो, म्हारा नाम तो खामखा बदनाम हो रहा है। हैं? के मतलब? कुछ ना, ले पकड़, 10 फालतू दूं, रख। ले, ले जा। आज सारे कित गए? ब्रो, लाग्गै आज कोई कोना घर में। देख्या कितना बढ़िया मौका है। तेरे भाई का खेल देखी, ये गई बात करके थोड़ा ना पहरा दे। ठीक सै। बुरा ना मानो तो जी मैं भीतर आ जूं? हाँ जी। वो जी मैं सॉरी बोलण आया था। क्यों? वो जी मैं आप तै ऊपर बोलूँ था अर आपने शायद बुरा लग गया और मैं धमका दिया। ज्यांतै। ओ पागल, वो तो मैं फोन पे बात करूँ थी। पता नहीं कौन हरामजादा बार बार में फोन करके परेशान कर रहा था। हैं? हाँ। साची बताऊं जी, मैं तो ना घणा डर गया था। ए पागल, मैं तेरे पे क्यों कहूंगी? बुरा ना मानो तो एक बात कहूं जी? हाँ बोल। आप है ना जी, घणे सुथरे हो, आपने ना बार बार देखणा जी करे है। तो देख लिया कर पागल, कौन मना करे है? देखूं तो था जी, फिर आपकी माँ ने देख लिया। जै जी आप बुरा ना मानना हो तो आपको एक फोटो खींच लूं? क्यों? जब जी देखणा जी करेगा, खाट पर पड़्या पड़्या देखे जाऊंगा। फिर तो सेल्फी ले ले। वाह, क्यों? मेरे धोरे भी भेज दिए, मैं भी देख लिया करूंगी। खींचे जी। छागे हरियाणवी रे, छागे हरियाणवी, आग सी लगा दी, धुम्मा ठागे हरियाणवी।